बदीन शहर जी औरतन पारां मच कचहरी जो शानदार प्रोग्राम कयो वियो, जंहिंमें वॾे तइदाद में औरतन शिरकत कई। वॾा मच ॿारे औरतन रसी छिकण समेत रांदियुनि जा मुक़ाबला कया। उन ई मौक़े ते नई टही जे फनकार बालाज हैदरी पंहिंजे फन जो मुज़ाहिरो करे फिल्म खे 4 चंड लॻाए छॾिया। प्रोग्राम में टाइम न्यूज़ ऐं पंहिंजे अख़बार जे नाले वारे सहाफ़ी दोदो चांडियो ख़ुसूसी शिरकत कई। उन ई मौक़े ते दोदो चांडियो ऐं मैडम मारवी आबदा समूह जे हथां बदीन जे नाले वारनि सहाफ़ियुनि ऐं औरत अॻुवाणनि खे एवॉर्ड पिणु ॾिना विया। औरतन टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त मच कचहरी जो मक़सदु आहे त असांजो जेको सियासी जेको शऊर आहे औरतुनि जो तमामु घटि ते पियल आहे। उन में असांजी तालीम अची थी वञे, असांजी एजुकेशन खां अलावा असांजी सिहत अची थी वञे ऐं असांजा जेके जाइज़ मसइला आहिनि उहे हल नथा थियनि। जेसिताईं असांजी औरतुनि में सियासी शऊर न ईंदो, जेसिताईं असांजी औरतुनि में तालीम जी सुजागी न ईंदी, तेसिताईं असांजी छोकिरियूं असांजूं औरतूं जेके आहिनि पंहिंजा हक़ वठण में नाकाम रहंदियूं। त असां जंहिंमें सभिनी खां पहिरीं मच कचहरी थी हुई। हीअ टी मच कचहरी असांजी 4 साल थियो आहे जेको असां हर साल मल्हाईंदा आहियूं ऐं तमामु भरपूर नमूने सां मल्हाईंदा आहियूं। ऐं अॼु बि असां भेणनि सभिनी गॾिजी करे हीअ मच कचहरी मल्हाई आहे। असांजो हीउ जेको मच कचहरी आहे न, इन जो हिकिड़ो मक़सदु आहे। उहो मक़सदु आहे त औरतुनि में शऊर अचे, सियासी समाजी शऊर अचे ऐं ॿियो तालीम पिरायो, पंहिंजे ॿारनि खे तालीम ॾियो। तालीम वॾी हिकिड़ो ज़ेवर आहे जेको न चोर चोरी करे सघंदो, न केरु खणंदो। जेतिरो इस्तेमालु कंदा ओतिरो वधंदो। इन ई करे असां औरतुनि में सियासी शऊर ऐं ॿिया शऊर जाॻाइण लाइ ऐं उन्हनि जे हक़नि खे जेको तस्लीम नथो कयो वञे, उन्हनि जे हक़नि खे तस्लीम कराइण लाइ उन्हनि में हिकिड़ी जागरता, हिकिड़ी अवेयरनेस पैदा करियूं था त जीअं उहो पंहिंजा हक़ घुरी वठनि, खसे वठनि, छीनी वठनि। ऐं औरत जेका आहे सा हिकु माउ आहे, भेण आहे, ज़ाल आहे, धीउ आहे, उनजा हर नमूने सां उनजा हक़ थियनि था। जेको एरिया आहे बदीन तमामु घणो पुठिते पियो आहे। औरत जो ॿाहिरि अचण हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे। त असां उन सभिनी शयुनि खां रिलैक्स करण जे लाइ, उन सभिनी शयुनि खां औरतुनि खे ॿाहिरि आणण जे लाइ, उनजो जेको दिमाग़ आहे उहो खोलण जे लाइ असां इहो प्रोग्राम रखियो आहे। त औरतूं ॿाहिरि अचनि ऐं उन्हनि खे ख़बर पवे असां सभु कुझु करे सघूं था। जी ॾाढो सुठो प्रोग्राम आहे, ॾाढो बहितरीनु प्रोग्राम आहे। असां ॾाढो मज़ो बि आहे, इंजॉयमेंट बि, असां ॾाढो इंजॉय बि कयो। असांखे ॾाढो मज़ो अची रहियो आहे ऐं हीअ ॾाढी सुठी मदद जी ॻाल्हि आहे। मतिलबु हीअ ॿिए दफ़ा थियो आहे मच कचहरी औरतुनि जे तरफ़ां, ऐं कॾहिं बि कोन्ह थियो त मच कचहरी सिर्फ़ु मर्दनि जी थींदी आहे। हिन वारे मतिलबु असां 2 दफ़ा आया आहियूं, पहिरीं पर्सल आया हुआसीं, हिन वारे असांखे ॾाढो मतिलबु मज़ो पियो अचे, ॾाढो सुठो लॻो। ऐं हिकु तरह सां मैसेज बि आहे त औरतुनि बि मर्दनि जे बराबरि ई ऐं ॿिनि जा बराबरि हक़ूक़ आहिनि। औरत अॻुवाणनि मच कचहरी में वॾे तइदाद में शिरकत करे उहो साबित कयो आहे त औरतूं बि मर्दनि जीअं हिन मुल्क, हिन मुआशिरे में पंहिंजो किरदारु अदा करे मुल्क जो नालो रोशन करे सघनि थियूं। कैमरामैन ज़ुबैर जुणे सां गॾु शफ़ी जुणे जो टाइम न्यूज़ बदीन।